दर्दन जो दरिया। पुट शेरल तू अकेलो आयो आई? वरियाम किथे आ? चाचा मां वरियाम वियासीं अस्पताल अकबर खान। पुट दे हाल अहवाल अकबर खान जे। हाणे रईस खतरे खां ॿाहिरि आहे। रईस जहिड़ा फ़रिश्ते सिफ़त इंसान अॼुकल्ह हिन दुनिया में ॻोल्हिया कोन था लभनि। जेके पंहिंजो न सभिनीनि जो ख़ैर था घुरनि। अता वरियाम घर न आयो छो? अदी वरियाम चयो त मां कुझु देरि अस्पताल में वेहां थो। रईस खे होश अचे त मां पोइ घर अचां। पुट शेरल पक सां वरियाम उते अस्पताल में आहे या उतां निकिरी? चाचा तव्हां दिलि जाए कयो, उहो अस्पताल में हो। छो चाचा केॾां वञिणो हो छा? पुट ईअं ई पुछां पियो। पुट शेरल तोसां हिकिड़ी ॻाल्हि कर। जी चाचा हुकुम कयो, छा ॻाल्हि आहे? पुट वरियाम असांजी का बि ॻाल्हि नथो ॿुधे। तूं हुनजो मासात बि आहीं ऐं दोस्त। पुट वरियाम खे तूं ई सम्झाए त कुझु ॾींहं घर में वेही हरू भरू ई ॿाहिरि रुलंदो न रहे। किथे ईअं न थिए त सुल्तान वारनि सां थिए वरी को मसइलो। ॻाल्हि ठहण बजाए टही वञे। वरियाम को ॿार न आहे जो हरू भरू वतंदो सुल्तान वारनि सां अटकाईंदो। अदा वरियाम न अटकाईंदो, हू ॿार न आहे, पर सुल्तान वारनि जी ख़बर न अथई। हो हर वक्त कंदा था वतन जहिड़ो जहिड़ो। कंहिं बि नंढड़ी ॻाल्हि तां को मसइलो खड़ो थी पए त पोइ अलाह ख़ैर कंदो चाचा, ईअं न थींदो। पर पोइ बि मां वरियाम खे पंहिंजे में वञी सम्झायां थो त अहिड़ो को बि कदम न खणे। यदि वरियाम न ईअं किचन में रुलंदो रहंदो त पोइ को न को मसइलो खड़ो थींदो ई थींदो। ॿुधो भाई त का चङी कढंदो कर। दा छोरे वरियाम जा प्रकार अहिड़ा आहिनि त पोइ मां छा कयां? तूं ई सोच सावण, जेकॾहिं सदोरी फोन ते ॻाल्हाईंदे पकड़िजी पई त पोइ छा सुल्तान वारा चुप करे वेंदा? तूं हरू भरू अहिड़ियूं ॻाल्हियूं छो थो करीं मूंखे टिजाइण लाइ? अलाह ख़ैर कंदो। पुट शेरल तूं वरियाम खे पंहिंजे मुंहुं सम्झाइजे, अहिड़ो को बि कमु न करे जो सुल्तान ऐं असांजे विच में वरी को मसइलो पैदा थिए। अलाह ख़ैर कंदो चाचा, ईअं न थींदो। पर पोइ बि मां वरियाम खे पंहिंजे में वञी सम्झायां थो त अहिड़ो को बि कदम न खणे। पुट जेकॾहिं तूं हुनखे थधे दिमाग़ सां सम्झाईंदे न त हू तुंहिंजी ॻाल्हि खे सम्झी वेंदो। हा शेरल तूं वञी वरियाम खे सम्झा, बाक़ी सावण वरियाम खे सम्झायो सो जग ॾिठो। जादो हिकिड़ो कमु कर, इहा जेका खंड वारी बरनी आहे न, इहा बरनी बि गुम कर ऐं खंड ॿारे छॾ। तेसि ताईं मां जेके ॻाल्हियुनि में मुझायां। हा हा मां हारे थी अचां। अधी तो हे छा कयो? ज़ुल्म करे छॾी। खुदा तो ॼाणे मूं इहो कमु नाहे कयो। मां पाण परेशान आहियां। हाय हाय ऐं कहर थी वियो, ज़ुल्म थी वियो। बस दुआ कयो अल्लाह करे अकबर ॾे ख़ैर ते बची पवे। अल्लाह न करे ऐं जेकॾहिं उनखे कुझु थी वियो न, बानो सिधी सही जेल में वेंदी। मूंखे जेल कराई या भाई ॾियारी, मूंखे उन ॻाल्हि जी परवाह न आहे। बस मूंखे अल्लाह करे अकबर जी ज़िंदगी बची वञे। अधी अल्लाह करे अकबर जी हयातीअ जो ख़ैर हुजे। ऐं बानो खुदा खुदा कर, हर को पंहिंजी जान बचाइण लाइ ईअं ई चवंदो आहे। तव्हां मुंहिंजी ज़ुबान ते कॾहिं बि एतबार न कंदो। अधी तुंहिंजी ज़ुबान ते मूंखे पूरो पूरो एतबार आहे, पर अधी तो इहो कमु ॾाढो भलो कयो। अकबर खान पंहिंजी हयाती मां जेकॾहिं तोखे हिसो ॾिए हा न, त एतिरो न मिले हा जेको हुनजे मरण खां पोइ तोखे हिसो मिलंदो। ईअं सम्झ त हुनजे पूरी मिल्कियत जो अधु हिसो तुंहिंजे नाले ते थींदो। मां भाई ॾे अहिड़ी मिल्कियत खे जेका मुंहिंजे मुड़ुस जो सिर खणे। जेकॾहिं न मुंहिंजे मुड़ुस खे कुझु थियो न, ॾींहं ते मां बि पंहिंजो पाण खे मारे छॾींदसि। जे ॾींहुं न मुंहिंजो मुड़ुस मोह, उन ॾींहं ते हिन कोठ मां बलाशा निकिरंदा। हिकु अकबर जो हिकु मुंहिंजो। सलाह अलाह अलाह सभिनीनि जे सिर ॾांहुं ख़ैर कंदो। अलाह कंदो कंहिंजो बि चटां सो कोन निकिरंदो।
छोरी मां जेड़ी माल घर में अचा तो तू इन्हीं खत ते चढ़ी बैठी आ तोखे घर जो कमकार ना ईंदो मूं घर जो कम करण सिखियो ही ना है ना है सिखियो त हिते कम कर पाणे सिखी वेंदी मां इन घर जी नौकराणी बणजी थोड़ी आई आया जो मां कमकार कयां हू असांजी भेण आहे जेकॾहिं घर जो कमकार करे थी छा उहा असांजी नौकराणी आहे मासी जेकॾहिं घर जो कमकार करे थी त छा उहा असांजी नौकराणी आहे हां ॿुधाए मूंखे अदा मां घर जो कमकार कयां थी न तव्हां भाॼी खे न चओ अदी ॾींहुं अॻे या ॾींहुं पोइ तुंहिंजी शादी कराईंदासीं छा तूं सॼी ज़िंदगी असांजे घर में वेठी हूंदी अदा जॾहिं मुंहिंजी शादी थी न पोइ पाणे भाॼी घर जो कमकार संभालींदी उथ उथ मां चवां थो उथ ॾिसां थो त तूं घर जो कमकार कीअं नथी करे उथ अदा ओ अदा तू दादली खे छॾ मां समझायांसि तू पाणे समझी वेंदी हिनखे मथे ते तो चाढ़ियो आहे तो अॼु ताईं मूंसां मुंहुं मथे करे काई ॻाल्हाइण जी ज़रूरत नाहे कई ही छोरी मुंहिंजे साम्हूं बीह ॻाल्हाए थी मुझे मुर्स में मूंखे ईअं धड़का ना आहिनि ॾिना जीअं तूं थो ॾी संभाल पंहिंजी चिब खे ऐं सम्झाइसि जेकॾहिं आईंदा ईअं ज़बान हलाए न त गाटो भञी विझंदो साथ वाह जी सब पियो करे बस दादली बस अदा जी ॻाल्हियूं दिल में न कंदी कर इन जी त तबियत अहिड़ी आहे जेकॾहिं मूंखे तूं पाण वटि रहण चाहे थो न त हिन घर खे वंडे वठ या दीवार ॾेई अलॻि थी जे न त पोइ मां हिन घर में कोन रहंदसि भाॼी तूं अचण शर्ती भाइरनि खे पाण में विढ़ाए अलॻि थी करण चाही तूं विच में न ॻाल्हाए मां पंहिंजे मुड़ुस सां थी ॻाल्हायां तूं वञी पंहिंजो कमकार कर तू जीअं चवंदी आहे तीअं ई थींदो हाणे त ख़ुशि थी आहे न मां ख़ुशि हुन ॾींहुं थींदसि जे ॾींहुं विचां दीवार ॾेई मूंखे अलॻि करे राहींदे बाक़ी हिन लोध सां गॾु मां कॾहिं बि हिन घर में ख़ुशि कोन रही सघंदसि हाणे रोअण बंदि कर राति अदा मलार ऐं सुल्तान सां ॻाल्हाईंदुसि तोखे हिकु लफ़्ज़ बि कोन चवंदा मूंखे लफ़्ज़ चवनि या न पर हाणे इन्हनि सां गॾु मां कॾहिं बि न रहंदसि इहा वॾी रज़ना माई वॾी रज़ना याद रखजा या तू जो ऐं अकबर खान जो सिर खणंदी ज्यादा तू सही थी चई या बानू बेगम जेका आहे न मुंहिंजो ऐं अकबर खान जो सिर खणाइण जे पोयां आहे ऐं बाक़ी को कूड़ कयो छा इहा बानू चाहे इहो थी त तुंहिंजो ऐं अकबर जो सिर खणा मिल्कियत जी मालिकाणी थी वेही रहा मां त चवंदी अकबर खान जे ठीक थियण खां ई पहिरियां तूं ने बानू बेगम जो सिर खण बस ज्यादा तू रुगो इहो कम कर जेके न तू पैसा चवंदी आहे मां तोखे ॾींदसि ठीक आहे मां पंहिंजी पूरी कोशिश कंदसि जेकॾहिं मूंखे मौक़ो मिली वियो त पोइ तूं ॾिसजां न त ॾींहुं ॿिनि में कीअं थी हिनखे पूरो कयांसि कीअं बि कर छा बि कर पर तू ने बानू बेगम खे बस पूरो कर कोई मुंहिंजो तोसां वाइदो आहे मां तोखे नोटनि में तोरे छॾींदसि या बानू बेगम नहीं जगह वॾी डायणा मुंहिंजो बि सिर खणंदी ऐं पाणे ने मुई मां बेज़ार आहियां घर जो सुकून ई बर्बाद करे छॾियो अथसि आउं त चवां थी अॼु निकिरे त सुभाणे ॿियो ॾींहुं न मई न जेकॾहिं उहा अता निकिती न अची वरी मुंहिंजे घाटे में लॻंदी बस तोखे बानू बेगम मां जान छॾाइणी आहे न त बस उते ई पूरो करेसि जीअं बानू बेगम जो लाश तव्हांजे घर मां निकिरे इहा तूं गणती न कर उनखे आउं केॾां वञण ई कोन ॾींदसि इन बानो जो लाश मुंहिंजे घर मां ई निकिरंदो ज्यादा बस इहो कमु करे ॾे मां तोखे पैसनि जूं भरियूं ॾींदसि भरियूं हिन चक्कर त तुंहिंजी छोरी खे मां छॾे ॾिनो आईंदा जेकॾहिं तुंहिंजी छोरी अहिड़ो वाह त हयो त उते जो उते मोल ॾिसंदे अब अरे त ख़बर ये वेही ढगी वांगुर ये दोला छो फारे चढ़िया थी हां मुंहिंजी न्याणीअ जो भला निका तो सां थियल आचा जो तूं उनखे मारींदे ॿार निडरी ॿार जेकॾहिं घर में लुड़ थी हणे त उनखे पंहिंजो मुड़ुस सम्झाईंदो तूं छो तो परेशान थिए पियो तो वारी छोरी मुंहिंजे भाउ खे आङिरिन ते नचाए थी आङिरिन ते भला ॻाल्हि त ॿुध जेकॾहिं ज़ाल मुड़ुस जो पाण में को कुर्ब आहे त इन में तूं कुझु थी न तूं छो थो सड़े पियो मूंखे उन्हनि जे कुर्ब ते साड़ कोन थो थिए
तो वारी छोरी नंढे वॾे जी इज्जत करण ऐं उनजी सना सिखे। इज्जत करण ईंदी आहे नंढे वॾे जी उनखे। हाँ, ईंदी आहे नंढे वॾे जी इज्जत। निज़ाम, मां तव्हांखे राति हिते रहण ॾियां थो। सुभाणे तव्हां मां कंहिं हिक खे मां हिते ॾिसण नथो चाहियां। तव्हां हिते हूंदव त अदा गुलू जो घर ठहंदो ई न, ऐं तव्हां वारी छोरी हिते घर ई कोन कंदी। इन करे तव्हां पंहिंजो सामान खणी हितां निकिरी वञो। जितां जूं भलायूं आहियो न उते हलिया वञो। मां सुभाणे ओताक ते तव्हांखे ॾिसण नथो चाहियां। ॻाल्हि त बसि ईअं करे वियो ॼण रोज़ हे माण्हू खाईंदो। बाबा इन में को बि शक न समझे। अरे हाणे बसि भई वात नाणो। अरे जेकॾहिं न वापसि मोटी आयो त तव्हां ॿिन्ही खे इते ई निपोड़े पिटी कंदो। माठ कयो, हाणे मूंखे कुझु सोचणु ॾियो। मां अहिड़ी ॻाल्हि सोचां जीअं सुल्तान असांखे हितां ॿाहिरि न कढे, छो त सुल्तान खे ख़बर आहे त निज़ाम नागो आहे, नागो जेके कखे तंहिंखे मौत चखे। चयमि जीअं तूं चाहीं थी तीअं थी। मां चाहियां थी त असांजो घर अलॻि हुजे। मां हाणे इन्हनि सां गॾु रही नथी सघां। जानू चयमि त पंहिंजो घर अलॻि ठाहींदासीं। कुझु ॾींहंनि जी त ॻाल्हि आहे, कुझु ॾींहं सभु ज़ाहिर आहे घर ठाहिण 5-8 महीना त लॻंदा न। तूं 5-8 महीननि जी ॻाल्हि थो करे। मां हाणे इन्हनि सां 8 ॾींहं बि कोन थी रही सघां। मां अदा सुल्तान सां ॻाल्हाईंदो। ॿीहर हू तोखे उफ़ बि कोन चवंदो। खणी तूं हुन सां ॻाल्हाईंदे, पर तुंहिंजी भेण ऐं मासी जेको सॼो ॾींहुं मूंखे टोकींदी रहनि थियूं, उन्हनि खे केरु सम्झाईंदो? मां जो कमु आहे ट्रीको करणु। जेकॾहिं हू ट्रीको कनि थियूं तूं ई ॿुधाए दादरी, मां उन्हनि खे छा कयां? पर इहो उन्हनि जो टीको मूंखां बर्दाश्त कोन थो थिए। सुबुह शाम उथंदे वेहंदे उन्हनि जो क्रोध थो। माण्हू आख़िर केतिरो बर्दाश्त कंदो? हिन करे त चवां थी जेकॾहिं असांजो घर अलॻि हूंदो त जान छुटी पवंदी। तूं उन्हनि सां घर जे कम में हथ वटाई कोन थी। सॼो ॾींहुं हू कमु कनि थियूं। ज़ाहिर आहे उन्हनि खे कावड़ थींदी, थोरो घणो त ॻाल्हाई थियूं न। वरी बि उन्हनि खे सम्झाइजे त मूंसां वधीक ड्रेग न कनि। उन्हनि खे मां सम्झायां थो, तोसां केर बि कोन ॻाल्हाए। शुक्र आहे मालिक साईं जो बाबा साईं तव्हां होश में अची वियो। बाबा साईं असां त आसरो ई लाहे वेठा हुआ। पुटा अलाह जी तरफ़ां ज़िंदगी 2 ॾींहं बाक़ी हुजे न। बाबा साईं इहो सभु कुझु कीअं थियो? शायदि बाबा मुंहिंजो मुक़दर में इहा घड़ी लिखियल हुई। जेका अचणी हुई अची वई। पर पोइ बि बाबा साईं ॿुधायो त सही। अरे बाबा हाणे छॾियो न ॻाल्हि। जेको कुझु बि थियो न हुनखे दरगुज़र कयो। बस रुगो दुआ या कयो त जल्दी सेहतियात सां हली को सही हाज़िर जारी दरगाह ते ख़ैर कयूं। अदी तो पाण अकबर खान खे हिते मारणु चाहे। हाणे अकबर खान त वियो बची। हाणे इहो सॼो इल्ज़ाम फिरी गिरी ईंदो असांजे। हाणे मूंखे तूं ॿुधाए त हिन अकबर खान मां जिंद कीअं छॾायूं? न त इहो अकबर खान आहे न, असां ॿिन्ही जो कंदो ढींगो ई ढेरी। अदा मूंखे पाण ॻाल्हि सम्झ में नथी अचे त मां छा कयां? तोखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे पर असीं सम्झी विया आहियूं। हलिया तो पंहिंजे अंदर जी बाहि पली सॼो ॾोह हाणे असांजे मथां। जादो जादो हे बि असांजे मथां। अलाह साईं जा करोड़ कुर्ब आहिनि जो असां उन ॾींहुं शहर विया हुआसीं। जेकॾहिं न असीं हिते हुजूं हा त पोइ हिते न हुजूं हा, जेल में हुजूं हा। जादो जादो हीअ माई असांखे अहिड़ो पतो टंगराईंदी जीअं न बिजलीअ जे खंभे में कांव टंगियो पियो हूंदो आहे, ईअं टंगराईंदी। माए ख़ुदा जो वास्तो थिए, ख़ुदा ख़ुदा कर। सदोरी हाणे मां कुझु बि ॿुधणु नथो चाहियां। तूं सिर्फ़ु मूंखे इहो ॿुधा त तूं पंहिंजनि भाइरनि खे कॾहिं थी राज़ी करे? वरियाम हिन वक़्तु असांजे घर में अहिड़ो मसालो पैदा थियो आहे जो असांजा भाइर पाण में ई अटकिया पिया आहिनि।
ऐं इन दौरान जेकॾहिं अदा सुल्तान सां मां पंहिंजी शादीअ जी ॻाल्हि कई त हू होश मां ई निकिरी वेंदो। ओ जरी हर घर में ॿ ठिकर ठहकंदा आहिनि। तव्हांजे घर जो मसलो इहो कॾहिं बि ख़तम कोन थींदो। त पोइ तूं ई ॿुधा, छा तूं पंहिंजनि भाइरनि सां शादी जी ॻाल्हि कॾहिं बि न कंदी? मां अदा सां ज़रूरु ॻाल्हाईंदसि। हाणे इहो सही मौक़ो अलाए कॾहिं ईंदो। हिते सदोरी मूंखे न निंड आहे न आराम आहे। तोखे त ॻाल्हाइण जो मौक़ो बि नथो मिले। मां वाइदो थी कयां त तमामु जल्द मां अदा सां ॻाल्हाईंदसि। रुगो दुआ कर त भाॼीअ वारो मसालो हल थी वञे। भला इहो त ॿुधा त तो वारी भाॼी छा थी चवे? अदा गुलूअ खे चवे थी त अदा सुल्तान वारनि खां सफ़ा अलॻि थी। मां पाण इहो ई थी चाहियां त दादली वञी अलॻि कंहिं घर में रहे। जेकॾहिं हू हिते रहंदी न त असांजो सुकून फिटल रहंदो, जीअं हाणे हुन असांजो सुकून बर्बाद करे छॾियो आहे। सॼो ॾींहुं मासीअ जे लाइ बाहि ॿारियूं थी वते। हाणे तूं इन मसइले खे छॾ, तूं पंहिंजे कम ते ध्यानु ॾे। मालिक सणाई कंदो। मां तमामु जल्द तोखे ख़ुशख़बरी ॿुधाईंदसि। मूंखे इंतज़ार हूंदो सदोरी। ख़ुशी जी ख़बर ॿुधण जे लाइ त मां सिकी मुंहुं आहियां। मुश्किल अमा नज़ीरा, तूं बानो सां मिली आई आहे? न चाचा, मां हुन सां छाजे लाइ वञी मिला? अमा हाल अहवाल वठी अची आं। अकबर खान जे सिर खणण जी कोशिश छो कयो? हाणे मूंखे थोरे ॿुधाईंदी चाचा। अधी ॻाल्हि पधरी पई आहे। घरवारी खे घरों कढी छॾियो आई, उनखे रुपयो ख़र्च जो कोन पियो ॾिए। सावण मां त चवां थो त राति हलूं सुल्तान वारनि ॾे। भला संग खां जवाबु ॾींदो, बंदूक त कोन हणंदो। पहिरियां तूं वञी सुल्तान जे कननि ते इहा ॻाल्हि उछले अच। छो तूं न हलंदे हा? सुल्तान खां डिॼींदो या? मां सुल्तान खां कोन थो डिॼे, पर जेकॾहिं हुन तोखे जवाबु ॾिनो न त मुंहिंजे वञण जो रस्तो त खुलियल हुजे न। ऐं असां ॿई हलियासीं ऐं जवाबु ॾिनई त असांजी वाट बंदि थी वेंदी। ठीकु आहे सावण, तूं चईं थो त मां राति वेंदुसि सुल्तान वारनि सां ॻाल्हाइण। अदा तकड़ करे सुल्तान वारनि सां रिश्ते जी ॻाल्हि न कजांइ। रुख रवाज ॾिसजांइ, किथे ईअं न थिए जो पंहिंजी ॻीची पटाए अचे हिते निकिरी। अधी तॾहिं ते लड़ी आयल जी सभु को इज़त कंदो आहे। सुल्तान केॾो बि हैवान हुजे न, पर तॾहिं आहे जी इज़त कंदो आहे। वीहर तूं मूं ते इहो मोबाइल आहे जंहिं ते आउं पंहिंजी मस्तानी जो आवाज़ ॿुधी मस्तानो थी वियो हुयुसि। जानवर हुयुसि मां। मस्तानी जे इश्क मूंखे इंसान बणाए छॾियो। इश्क इंसान खे नेक निमाज़ी बणाए सघे थो। छा कयां मस्तानी, तुंहिंजी जुदाई मूंखे जोड़े विधो आहे। छा कयां मां, कुझु सम्झ में अचे ई नथो। इन फ़क़ीर खे पुलिस जी चढ़ाई करायां? न, ईअं करण सां त मस्तानी खे ख़बर पई त मस्तानी नाराज़ थी वेंदी। किथे ईअं त नाहे त राणी इन फ़क़ीर वटि आहे ई न, ऐं दिलबर पंहिंजी जान छॾाइण लाइ मूंखे ग़लति माण्हू जो ॾस ॾिनो आहे। न, दिलबर भले साईं ते हथ रखियो आहे, हू मूंसां कूड़ नथो हणी सघे। मुंहिंजी मस्तानी, मुंहिंजी राणी इन फ़क़ीर वटि ई रहियल आहे। सुभाणे ईअं थो कयां जो फ़क़ीर खे साईं जे रोज़े जे अंदरि वठी वञी उनखे उनजे मुर्शिद जो कसम थो ॾियां, पोइ फ़क़ीर मूंसां कॾहिं बि कूड़ न हणंदो, कॾहिं बि कूड़ न हणंदो ऐं ज़ाहिर थी पवंदो। सुभाणे ईअं ई कंदुसि।
ॿी का वाट ई न आहे रही, ॿी का वाट ई न आहे रही। एहसासन जे हेॾे सफ़र में, एहसासन जे हेॾे सफ़र में घड़ी घड़ी नोघा, घड़ी घड़ी नोघा। हीअ दुनिया दर्दन जो दरिया, हीअ दुनिया